सर्वबुद्धं नमस्यामि धर्मञ्च जिनभाषितम्। संघञ्च शीलसम्पन्नं रत्नत्रयं नमोस्तुते। दकले न्हापां थुगु ग्रन्थया वाचन याये स्वया न्ह्यः झी त्रिरत्नया शरण वने। सकलसियां जिं धाधाथें धाये। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय। अहं इत्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहं इत्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंहो मुनीन्द्रो अपरमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रः समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकारा। कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराढ्यास्ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुभाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघस्तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय, नमः श्री स्वयम्भू ज्योतिस्वरूपाय। स्वयम्भू भट्टारकोद्देश, स्वयम्भू महापुराण, किलेश्वर वैतराग माहात्म्य। थनंलि पुनर्बार मैत्री बोधिसत्वं ल्हात हाज्वलप यानाः श्री शाक्यमुनिया चरणकमलय् वन्दना यानाः थथे बिन्ति यात, हे भगवान, हे सर्वज्ञ जुया बिज्याःम्ह, छलपोलं गोकर्ण वैतराग सिद्ध जूगु खँ न्यंका बिज्याये धुंकल। आः हाकनं किलेश्वर वैतरागया खँ न्यनेगु इच्छा जुल। सकल लोकहित यायेया कारणय् छलपोलं कृपा तयाः आज्ञा दय्का बिज्याहुँ। थथे मैत्री बोधिसत्वया बिन्ति न्यनाः सकल सभां ताय्‌दय्क श्री शाक्यमुनि भगवान बुद्धं थथे आज्ञा दय्का बिज्यात। हे मैत्री बोधिसत्व, परापूर्वकालय् थ्व नेपाल देश सत्ययुगय् नागवास दह जुयाः असंख्य नागराजापिन्सं बास यानाच्वंगु जुल। थुजःगु नागवास दहया दथुं द्वलंद्वः हः दुगु पलेस्वां छफ्वः ह्वयाः व हे पलेस्वांया दथुइ ज्योतिरूप स्वयम्भू उत्पत्ति जुयाः प्रकाश जुया बिज्यानाच्वंगु ताःकालं दयावंसेंलि उत्तर दिशासं महाचीन देशय् बिज्यानाच्वंम्ह श्री मञ्जुश्रीया निर्माणकाय मञ्जु देवाचार्य गुरुं श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शन याये धकाः थः कलाःपिं केसनी, उपकेसनी सहित सकल लोकपिं ब्वनाः थ्व नागबास दहलय् बिज्यात। थनंलि थुगु दहलय् बिज्याःम्ह श्री मञ्जु देवाचार्यं श्री स्वयम्भू ज्योतिरूप दर्शन व पुजा याये धुंकाः थुगु दहया लः दक्वं पित छ्वयाः भूमिस्थल याये धइगु इच्छा याना बिज्यात। दहया लक्षण स्वयाः कापोतल धालसां थौंकन्हय् कुदुवाल धयागु स्थानसं च्वंगु पर्वत चन्द्रहास खड्गं तछ्यानाः नागबास दहया लः फुक्कं पित छ्वया बिज्यानाः लिपा वसपोलं हे शहर दय्का बिज्यासेंलि आपालं मनूत वयाः बस्ती दय्काः बसोबास यानाच्वंगु जुल। थुगु कथं आपालं काल वंसेंलि कुलिक नागराजां दक्वं नागत मुंकाः झीगु जलाशय स्यंकाः स्थल भाग दय्कल धकाः दक्वं नागतय्त तं पिहां वय्का बिल। अले वं हाकनं नेपाल देश न्हापा थें दह दय्केगु सल्लाह बियाः कुलिक नागराजां थौंकन्हय् चारुगिरि धयागु चांगु पर्वतय् च्वनाः सकल नागतय्त थाय् थासय् च्वंगु न्हसि काप प्वाः तिके बिल। वा वय्काः जलवृष्टि यानाः लः बढे यानाः लः कुंकाः लखं नेपाःदेय् थना हयाच्वन। लः बढे जुया वंवं नेपाल देशय् छेँ पिहां वने हे मजिक्क लः जायाः छेँय् छेँय् हे लः दुहां वल। अथे जुजुं लखं हे नेपाःदेय् त्वपुइ थें च्वनावल। थुबलय् सकल लोकपिं ग्यानाः आः गय् याये, आः गय् याये धकाः अनेक प्रकारं हालाः थःपिं म्वाइगु आशा हे मदयाः अनेक देवदेवतापिनिगु शरण वनाः पुकारे यानाच्वन। गुलिं मनूत कुलदेवतायागु शरणय्, गुलिं करुणामय आर्यावलोकितेश्वरया शरणय् वनाः प्रार्थना व स्मरण यानाच्वन। गुलिं मनूत नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय, नमो रत्नत्रयाय धकाः पुकारे यानाः जिपिं सकलसित करुणा दृष्टि स्वयाः रक्षा यानाः उद्धार यायेमाल धकाः हालाच्वन। गुलिं मनूत विशब्द विशब्दं हालाः ख्वयाच्वन। गुलिं मनूत आः जिपिं सकलें फुत। श्री मञ्जु देवाचार्यया कीर्ति नं मदइगु जुल धकाः नाना प्रकारं हालाः ख्वयाः श्री ज्योतिरूप स्वयम्भूयाके शरण वनाच्वंगु जुल। थथे नेपाल मण्डलय् नागत दक्व मुनाः कुलिक नागराजा प्रकोप जुयाः न्हसिकाप प्वाः तिनाः जलवृष्टि आदि यानाः वा वय्काः लः बढे यानाः हाकनं दह हे दय्केत नागतसें सनाच्वन। लोकपिं दक्वं सिनावनीगु महाभयनं त्रास चायाः त्रिरत्नया शरण वनाः श्री ज्योतिरूप स्वयम्भूयाके शरण वनाः पुकारे यानाः दुःखं पीडित जुयाः ख्वयाः हालाच्वन धइगु श्री करुणामय आर्यावलोकितेश्वरं लोकदर्शन धयागु समाधि योगं सीकाः लोकया उपरे करुणा तयाः हतासं हतासं समन्तभद्र बोधिसत्वयात सःताः श्री करुणामयनं थथे आज्ञा जुल। सकल सत्त्वपिन्त कल्याण यानाच्वंम्ह हे समन्तभद्र बोधिसत्व, छ याकनं हे नेपाल मण्डलय् वनाः लोकपिन्त उद्धार यायेमाल। अन कुलिक नागराजां नागत दक्वं मुंकाः नेपाल देशयात हाकनं न्हापा थें दह यायेत लः कुनाः लः बढे याना हयाच्वन। लोकपिं मरणान्त कयाः महाभयनं दुःख तायाः हालाः ख्वयाच्वन। छ अन वनाः कुलिक नाग आदि दक्व नागपिन्त बुझे यानाः शान्ति याना वयेमाल। थुलि श्री आर्यावलोकितेश्वर करुणामयया आज्ञा न्यनाः उम्ह समन्तभद्र बोधिसत्वं चिन्तामणि ध्वजा छपु जाज्वल्यमान तेज प्रकाश यानाः सुखावती भुवनं प्रस्थान यानाः नेपाल मण्डल स्वयाः क्वहां बिज्याःगु जुल। नेपाल मण्डल हाकनं दह जुइ थें च्वंक लः जाया वःगु स्वयाः वसपोल समन्तभद्र बोधिसत्वं बिचाः यानाः चारुगिरि पर्वतय् च्वनाच्वंम्ह कुलिक नागराजायागु म्हय् गयाः वयागु छेनय् थःम्हं ज्वना वयागु ध्वाँय् स्वाना बिज्यात। समन्तभद्र बोधिसत्वं ध्वाँय् स्वाना बिये मात्रं कुलिक नागराजाया बल मदया वन। कुलिक नागयागु छेनय् ध्वाँय् स्वाःगु नागतय्सं खनेवं दक्वं नाग त्रास चायाः बिस्युं वन। म्हसीकाप प्वाः तिनाच्वंपिं नागत नं बिस्युं वन। म्हसीकापया प्वाः चाला वनाः दहलय् च्वंगु लः दक्वं पिहां वन। मनूत दक्वं बचय् जुल। थुगु इलय् थःगु म्हय् गयाः ध्वाँय् कि स्वाना बिज्याःम्ह श्री समन्तभद्र बोधिसत्वयात स्वयाः कुलिक नागराजां थथे बिन्ति यात, हे नाथ, समन्तभद्र बोधिसत्व, जिगु अपराध क्षमा याना बिज्या हुँ। अले समन्तभद्रं नागयाके न्यना बिज्यात, हे नागराजा, छलपोलं छाय् हाकनं दह याना बिज्यायेत्यनागु? कुलिक नागं बिन्ति यात, जिमिगु नागबास दह स्यंकाः मनूतय्सं बसोबास याःगुलिं हाकनं नेपाल मण्डल न्हापाया थें दह दय्के धकाः जिपिं नाग दक्वं जानाः सनाच्वनागु खः। थौं छलपोल जिगु म्हय् बिज्याःगुलिं उफोस्वांया माला क्वखाये थें जिगु म्ह अति आनन्द शीतल जुल। थौंया दिनय् छलपोल जिमिगु भाग्यं दर्शन दत धकाः कुलिक नागराजां समन्तभद्र बोधिसत्वयात अनेक प्रकारं स्तोत्र यानाः वन्दना याःगु जुल। समन्तभद्र बोधिसत्वं सकलयात हित यायेगु कारणय् आज्ञा जुल, हे कुलिक नागराजा, छं तंम्वय्के मते, क्रोध याये मते, अले दुःख नं ताये मते। छं थ्व मञ्जुदेवाचार्यया कीर्ति स्यंकेगु ज्या नं याये मते। थ्व कीर्ति नाश यायेगु तसकं अयोग्यगु खः, छाय्धाःसा श्री स्वयम्भू ज्योतिरूप उत्पत्ति जुयाः सकल देव मनुष्यपिन्सं बास यानाच्वने धुंकूगु थ्व धर्मक्षेत्र पुण्यभूमियात स्यंकेगु मतिइ तये मते, स्यंके नं मते। थथिंज्याःगु पुण्यभूमि धर्मक्षेत्र सकलया बसोबास स्यंकल धाःसा आपालं वर्ष तक नरक भोग यायेमाली। उकिं कर्पिनि बसोबास स्यंके मते। हे कुलिक नागराजा, नेपाल मण्डलय् हे बसोबास यायेगु इच्छा दुसा केशावती व विमलावती निगुलिं ह्वना च्वंथाय् बास याना च्वँ हुँ। थःगु मनोरथ पूर्ण जुइ। समन्तभद्र बोधिसत्वया थथे आज्ञा न्यनाः वसपोलयात वन्दना यानाः केशावती व विमलावती संगम जुयाच्वंगु तीर्थसं कुलिक नागराजा बास याना च्वनाच्वंगु जुल। थनंलि समन्तभद्र बोधिसत्वं उगु चारुगिरि पर्वतया सत्तिक च्वंगु दहया लिक्क च्वंगु ल्वहंतय् तेज पिकयाः थःम्हं ज्वना वयागु ध्वाँय् स्वानाः अन हे तुं अन्तर्ध्यान जुया बिज्यात। उखुन्हुनिसें समन्तभद्रं कुलिक नागयात कि स्वाःगु ध्वाँय् त्वःता थका बिज्यात। उकिं व थाय् किलेश्वर वैतराग धकाः नामं प्रसिद्ध जूगु जुल। थथे धकाः श्री शाक्यसिंह भगवान बुद्धं मैत्री बोधिसत्व प्रमुखं सकल सभामण्डलं ताये दय्क थ्व किलेश्वर वैतरागया खँ आज्ञा दय्का बिज्याःगु जुल। शंखोदकवत्यां शंखकुधा संगमशंका। थुगु किलेश्वर वैतराग तीर्थय् समन्तभद्र धयाम्ह बोधिसत्व अवतरण जुया बिज्याःगु खः। थ्व तीर्थ शंखोदकवती व शंखकुधा धाःगु खुसिया संगम जुयाः उत्पत्ति जूगु कुण्ड तीर्थया नामं नं प्रसिद्ध जू। थ्व तीर्थ शंखपाल नागराजाया वासस्थान खःसा थ्व तीर्थय् श्री सन्तु धयागु पीठ नं दयाच्वंगु दु। थ्व तीर्थय् केतकी स्वानं स्नान यानाः ध्वजा वा ध्वजा चिं दान बीगु चलन दु। थ्व तीर्थय् श्रावण शुक्ल नागपञ्चमीया दिनसं मेला लगे जुइगु खः। इति श्री स्वयम्भू भट्टारकोद्देश किलेश्वर वैतराग माहात्म्य समाप्त। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय। नमः श्री स्वयम्भू ज्योतिस्वरूपाय। स्वयम्भू भट्टारकोदेश, स्वयम्भू महापुराण, कुम्भेश्वर वैतराग माहात्म्य। पुनर्वार मैत्री बोधिसत्वं श्री शाक्यसिंह भगवान बुद्धयात ल्हात हाजोचलपा यानाः थथे बिन्ति यात, हे सर्वज्ञ शास्ता, छलपोलया अनुग्रहं ध्वजया आकार श्री किलेश्वर वैतरागया खँ न्यने धुन। आः हाकनं कुम्भेश्वर वैतरागयागु खँ न्यनेगु इच्छा जुल। छलपोलं सर्वसत्त्वपिन्त उद्धार यायेया कारणय् आज्ञा दय्का बिज्याहुँ। थथे मैत्री बोधिसत्वया बिन्ति न्यनाः श्री भगवान बुद्धं सकल सभामण्डलं ताय् दय्क मैत्री बोधिसत्वयात थथे आज्ञा दय्का बिज्यात। परापूर्वकालय् मञ्जुपट्टन धयागु नगरय् सर्वपाल धयागु नां जुयाच्वंम्ह वैद्य छम्ह दयाच्वन। व वैद्य गथिं जाःम्ह धाःसां वैद्यशास्त्रं पारंगत जुयाच्वंम्ह, नाडी स्वयाः रोग पत्ता लगे याये फुम्ह व वासः नं याये सःम्ह जुयाः सम्पूर्ण चिकित्साशास्त्र सयाच्वंम्ह जुयाच्वन। थ्व वैद्य अनेक रोगया वासः दय्के सःम्ह, भैषज्य शास्त्रं निपुण जुयाच्वंम्ह सर्वपाल धयाम्ह जुयाच्वन। थ्वं सकल रोगीपिन्त रोग स्वयाः वासः यानाः रोग नं लाय्काच्वंम्ह खः। हाकनं थ्व वैद्यं मन्त्रतन्त्र नं सयाः मोहन, ताडन, किरण, वशीकरण आदि सुविद्या व कुविद्या सःम्ह जुयाच्वन। थ्वं नाना प्रकारं झारे नं याये सयाः लोकं साप ह्वाःम्ह खः। थथे जूसां थ्व वैद्यया मन तृष्णा व लोभं यानाः हिला वनाः रोगीपिनिगु रोग लाय्का बियाः नं हाकनं रोग बढे याना बिये यःम्ह जुयाच्वन। मयः मयःपिन्त ला वासलय् विष तयाः नकाः स्यानाबी यःम्ह नं जुयाच्वन। हरेकसित मन्त्र तन्त्र यानाः नाना रोग उत्पत्ति यानाः दुःख बियाः थःथम्हं तुं लाय्का नं बियाः बांलाक रोग लाय्का बियागुया मू मबिल धाःसा हाकनं मन्त्र प्रयोग यानाः स्याना नं बीगु यात। थथे अयोग्य कथं सर्वपालं वैद्य ज्या सना जूगु लोकपिं सकसिनं सिल। गुलिस्यां व वैद्ययात ख्वालः न्ह्यःने हे धया नं हल। अथे धया हयेवं व सर्वपाल वैद्यं तं पिकयाः लोकपिन्त झन उत्पात कथं दुःख बिया जुल। छन्हुया दिनय् सर्वपाल वैद्यं याना जूगु कुकर्म दक्व देशयाम्ह जुजुं सीकाः सर्वपाल वैद्ययात ज्वनाः वं मखु थें याना जूगुया सजाँय बीमाः धकाः जुजुं आज्ञा जुया बिज्यात। जुजुया आज्ञा अनुसारं राजपुरुषपिन्सं सर्वपाल वैद्ययात ज्वनेत ग्वसाः ग्वयाः माः जुल। थ्व खँ सर्वपाल वैद्यं सीकाः थःगु मखुगु ज्यां थः हे तुं ग्यानाः दक्व छेँ बुँ धनसम्पत्ति त्याग यानाः धुँयागु छेंगुलिं जँय् हिनाः चायागु धन्वन्तरी कलश छगः ज्वनाः बाचा इलय् मञ्जुपट्टन त्वःताः व वैद्य बिस्युं वन। वंवं वंवं सुथय् जुसेंलि बागमतीया सिथय् गुँचा छगुलिं दुहां वनाः झासु लनाः सुलाः वं बिचाः यानाच्वन। धिक्कार, जिं मखु मखुगु ज्या याये लात। जिं गथि गथि जाःगु पाप कर्म याये लात। आः जि गन वने, गन च्वने? जुजुं मखंगु थाय् गन दइ? राजपुरुषपिन्सं मखंगु थाय् गन दइ? अवश्य नं जितः ज्वना यंकाः दण्ड कुण्ड यानाः दायाः चिनाः कुनी तिनि। जुजुया राजपुरुषपिन्सं मखंक च्वनेगु थाय् गन दइ? हाकनं जुजुं जक मखंक च्वनाच्वनां छु याये? जिं मखु थें वासः यानाः लोकपिं स्यानागु कर्म विपाकं ला जितः वंवं थाय् त्वःती मखुनि। अवश्य जिं यानागु कुकर्मया कर्म विपाक भोगे मयासें गाइ मखुनि। आः जिं गथे याये? आः जिं यानागु पाप फुकेत धर्म कर्म याये माल। छु याये, छु याये, थम्हं यानागु पापं थःत तुं दाह जुइकाः थम्हं ज्वना वयागु चायागु कलश छगः थःगु हे न्ह्यःने तयाः वं स्यूगु श्री वज्रपाणियागु आराधना यानाः बागमती तीर्थय् स्नान यानाः त्रिरत्नया शरण वनाः च्वनाच्वन। व सर्वपाल वैद्यं थुकथं दुःख सियाः धर्म यानाच्वनाच्वंगु 12 दँ दसेंलि सुखावती भुवनय् बिज्यानाच्वंम्ह श्री आर्यावलोकितेश्वर करुणामयनं लोकदर्शन धयागु समाधि योगया ज्ञानं सीकाः वज्रपाणि बोधिसत्वयात सःताः थथे आज्ञा दय्‌का बिज्यात। हे वज्रपाणि बोधिसत्व, छ नेपाल मण्डलय् वनाः बागमती किनारे गुँचाय् च्वनाः सर्वपाल वैद्यं छन्त आराधना यानाः त्रिरत्नया शरण वनाच्वंगु 12 दँ वर्ष दत। वं आपालं हे मनूतय्‌त विष आदि मन्त्र प्रयोग यानाः स्याना वःगु दु। थुगु अपराध याःम्हसित जुजुं ज्वनी धकाः बिस्युं वयाच्वंगु तःदँ हे दत। आः छ वनाः वयात कुकर्म त्वःतके बियाः शुभ कर्म आदि पुण्य कर्म यायेगु उपाय कनाः सर्वपाल वैद्ययात उद्धार याना वा। श्री आर्यावलोकितेश्वरयागु थुजःगु आज्ञा न्यनाः उम्ह वज्रपाणि बोधिसत्वं सुखावती भुवनं नेपाल मण्डल स्वयाः गमन जुया बिज्याःगु जुल। थनंलि वज्रपाणि बोधिसत्व आकाश मार्गं बिज्यानाः सर्वपालं तपस्या यानाच्वंगु स्वयाः सर्वपाल वैद्यं हे स्थापना यानातःगु चायागु कलश धालसां कुम्भय् दुहां बिज्यात। थनंलि कुम्भया जल जायाः लः भय् भय् बियावल। थुबलय् कुम्भ तज्यानाः भूमि लीन जुयाः लखं थाहां वयाः कुम्भ तीर्थ धयागु दयावल। अले व हे तज्यानाः लः पिहां वःगु कुम्भं वज्र, घण्ट, डमरु, त्रिशूल ज्वनाच्वंम्ह अर्धचन्द्रमा दुगु जटामुकुट पुयाः नरशिरमाला क्वखायाः धुँयागु छेंगुलिं जँय् हिनाः अक्षोभ्य मूर्ति शिरय् तयाः महाजाज्वल्य प्रमाणं तेज पिकयाः कुम्भं थाहां बिज्यानाः सर्वपाल वैद्ययात वज्रपाणि दर्शन बिया बिज्यात। थुगु बेलसं सर्वपाल वैद्यं वज्रपाणि बोधिसत्व दर्शन प्राप्त जुये मात्रं थः च्वनाच्वनागु आसनं दनाः प्रदक्षिणा यानाः वन्दना यानाः प्रतिमन हर्ष यानाः सर्वपालं वज्रपाणि बोधिसत्वयात थथे स्तोत्र याःगु जुल। नमः श्री वज्रसत्त्वाय। हे वज्रनाथ त्वं सर्वाङ्गभस्मभूषितं रत्नाभरणसंयुक्तं सुवर्णकिरीटधारणम्। अक्षोभ्य शिरसि धृत्वा ज्योतिरूपं महाप्रभुं वज्रघण्टञ्च डमरुत्रिशूलपाशधारिणम्। चक्रमुद्राधरं वीरम् अर्धचन्द्रशिरस्थितं हास्यलास्यविलासिनं अमृतेन प्रतोषितं। मालावज्रकोटिगलितं धरितं नृशता शिवा। वाद्येन मारसन्त्रासा घण्टेन बुद्धतोषिता। वज्रविरासिनी संज्ञे योगिनी गणनावृतं। सत्त्वोऽयमोक्षमार्गाय बहुमार्गप्रदर्शितम्। अर्थात्, हे वज्रनाथ जुया बिज्याम्ह, छपिं म्हछम्ह खरानी बुला, रत्नया तिसां तिया, लुँया किकिंपा छुया, अत्यन्त ज्योति पिकया, अक्षोभ्य तथागतया प्रतिमा छ्यनय् छुया, वज्र, घण्ट, डमरु, त्रिशूल, पाश आदि ज्वना, चक्र मुद्रा याना, अर्धचन्द्र जटाय् छुना बिज्याम्ह वीर अमृत रस भपा, नरशिरमालां क्वखाया, न्हिला प्याखं हुया, विलास याना, घण्टया वाद्यं, बुद्ध गणपिन्त सन्तोष यानाः मारतय्त त्रास बियाः योगिनी गणपिं सहितं यानाः सत्त्वपिन्त आपालं मोक्षय् वनीगु लँपु क्यना बिज्याम्ह, वज्रया नाथ जुया बिज्याम्ह हे वज्रपाणि बोधिसत्त्वयात नमस्कार। थथे सर्वपालं थुगु स्तोत्र याःगु जुल। थुगु स्तोत्र गुम्हस्यां ब्वनी, उम्ह मनू योगेश्वर धाय्‌काः जन्म जुइ। थुगु स्तोत्र न्यनाः सर्वपालयात वज्रपाणिं आज्ञा जुल, हे सर्वपाल वैद्य, छं तपुयातःगु कलश धालसां कुण्ड तज्यानाः दयावःगु कुम्भतीर्थय् लिपा उदरमुखी धयाम्ह जुजु छम्ह वयाः थ्व तीर्थसं स्नान याः वइतिनि। उगु इलय् थुगु थासय् ललितापुर धयागु देश जुइतिनि। छं हाकनं कुम्भ स्थापना यानातःगु कुम्भं उत्पत्ति जूगु तीर्थ जूगुलिं थ्व तीर्थया नां कुम्भतीर्थ धकाः नामं प्रख्यात जुया वइतिनि। थ्व तीर्थय् च्वनाः कोटि जप यात धालसा मन्त्रसिद्धि प्राप्त जुइतिनि धकाः आज्ञा जुयाः वज्रपाणि बोधिसत्त्वं ल्वहं छगलय् तेज खय्‌काः वसपोल वज्रपाणि बोधिसत्त्व अन्तर्ध्यान जूगु जुल। हे मैत्री बोधिसत्त्व, अबलय्‌निसें थ्व तीर्थयात कुम्भेश्वर धकाः नामं प्रख्यात जूगु जुल। थनंलि सर्वपाल वैद्यं उगु कुम्भेश्वर तीर्थसं वज्रपाणि बोधिसत्त्वया ध्यान भावना याना च्वंच्वं छन्हुया दिनय् मृत्यु जुयाः योगेश्वर धाय्‌काः जन्म काः वंगु जुल धकाः श्री भगवानं मैत्री बोधिसत्त्वयात आज्ञा दय्‌का बिज्याःगु कुम्भेश्वर तीर्थयागु खँ थन हे क्वचाल। घटस्फोटक प्रभावत्यां कुम्भेश्वर संगमे कुम्भह्रद तीर्थ। थुगु कुम्भेश्वर वैतराग तीर्थय् वज्रपाणि धयाम्ह बोधिसत्त्व अवतरण जुया बिज्याःगु खः। थ्व तीर्थ घटस्फोटक प्रभावती व कुम्भेश्वरयागु संगम जुयाः उत्पत्ति जूगुलिं कुम्भह्रद धकाः नं प्रसिद्ध जुयाच्वंगु दु। थ्व तीर्थ अश्वोत्तर नागराजायागु वासस्थान खःसा थन लवंजिफः स्वानं स्नान यानाः कलश वा कलश चिं दान बीगु चलन दु। थ्व थासय् श्रावण शुक्ल गुंपुन्हि खुन्हु मेला लगे जुइगु खः। इति श्री स्वयम्भू भट्टारकोद्देश कुम्भेश्वर वैतराग माहात्म्य समाप्त। ज्याझ्वःया अन्तिमय् थुगु ग्रन्थया वाचन यानागु पुण्यद्वारा सर्वसत्त्व प्राणीपिनि मंगल जुइमा धकाः कामना यानाः पुण्य परिणामना नं याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धधर्मगणोत्तमम्। बोधौ चित्तं करोम्येष सोपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि अहो सर्वसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचर्यां बुद्धो भवेयं जगतो हिताय।